जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम इन्ना विमल कुमार टोप्पोस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोस। ईस गही कुन्दरना 1950 ईस्वी चान नू मंजकी रहचा। तो लगे ओरे नन्दन। विमल कुमार टोप्पोस गही अद्दी पद्दा घोड़ा टांगर, थाना घाघरा, जिला गुमला, झारखंड तली। मुदा ईस गही कुन्दरना जलपाईगुड़ी नू मंजकी रई। तम्बस अरा तंग्यो अज्जम चाय बगान नू नलख नना गे केरर दरा बारविसा, थाना कुमार ग्राम, जिला जलपाईगुड़ी, पश्चिम बंगाल नुम एड़पा पली कमचर दरा बसचर केरर। असानुम विमल कुमार टोप्पोस गही कुन्दरना 30 मार्च 1950 ईस्वी चान नू मंजा। तम्बस गही नामे मू बिरसा उराँव अरा तंग्यो गही नामे मू मोनो उराँव रहचा। ईस मैट्रिक गही बिड़नन कट्टियस दरा सन्नी लूर कुड़िया नू बरतआ गे चाजरस। ईस एन्दरन जस मैट्रिक बिड़नन कट्टियस दरा ओन्टा छोटे सुना लूर कुड़िया नू बरतआ गे चाजरस। 2010 ईस्वी चान नू बस्ताना नलख ती अवकाश मंजस। कुँड़ुख़ कत्थन परदआ गे विमल कुमार टोप्पोस 2010 ईस्वी चान नू खीरी झुम्पा नामे कुँड़ुख़ खीरी पुथी टूड़र चिपताचस। तो खीरी झुम्पा एका चान नू बिड़रा, पुथी एका चान नू बिड़रा, तो 2010 ईस्वी चान नू। इदी ख़ोख़ा 2013 ईस्वी चान नू कोड़ा राजी कुँड़ुख़ लीला पुथी बिड़रा। आ कोड़ा राजी एका चान नू बिड़रा, तो 2013 ईस्वी चान नू बिड़रा। 2015 ईस्वी चान नू ईस गही दिम टूड़का दई भोंगा उड़ारी परदेस उरखा। तो ई सब पुथिन भी अख़ना रई कि ईद एका एका चान नू बिड़रा। लगे आगे ओरे नन्दन। विमल कुमार टोप्पोस टूड़ना बचना परिया तिम खीरी लीला टूड़ना का एदना नू अकय पंखराज रहचस। 1972 ती 2000 ईस्वी चान गही मझी दर्जनों लील टूड़र दरा एदकस रअदस। निसकलंका, घरैया, गोइठ, अगुवा अरा सिनगी दई गुट्ठी अतखा कागद नू ढेर बग्गे टूड़का रअदस। तो नाम अक्कुन महली लिवनीस गही जीवनी ईरकत, तो ईस ढेर बग्गे पुथी टूड़का रअदस। आ पुथी गही कुछ कुछ इसन नामे चिच्चका रई, निष्कलंका, घरैया, गोइठ, अगुवा, सिनगी दई। तो ई सवाल बरआ सकी कि सिनगी दई ने टूड़की रई, ई सब पुथी गही नामे होले नाम इदी गही उतारा एन्दरा चिओत विमल कुमार टोप्पोस। अरा ईस गही कुन्दरना मेंजा होले एका चान नू कुन्दरस, तो ईस कुन्दरस 30 मार्च 1950 ईस्वी चान नू। और ईस गही पद्दा गही नामे, तो पद्दा एका जिला नू रहचस, ई सब नमा गे अख़ना गही चिहुट नन्ना रई। और कोशिश नन्ना रई कि एका भी टूड़ुस गही जीवनी हन्नी नाम बचदत, तो अदिन दव से अख़ना गही, बढ़िया से अख़ना गही। तो इन्ना ता नम्है इन्नम सन्नी सुना वीडियो रहचा, इदिन दो तीन बार बचके चिके, और वीडियो दव लग्गो होले चैनलन सब्सक्राइब ननके चिके, अरा लाइक ननके चिके, तंके एंगा मोटिवेशन ख़क्खरते रओ। होरमारिन दव उल्ला।